लीला सुनी घटना घटल ससुरारी में। एक दिन के लीला सुनी घटना घटल ससुरारी में। मेहरारू हमार बड़ी झगड़ाहीन रात कटे मारा मारी में। एक दिन के लीला सुनी घटना घटल ससुरारी में। मेहरारू हमार बड़ी झगड़ाहीन रात कटे मारा मारी में। एक रात सुतही के बेरा वैसा न झगड़ा भइल। एक रात सुतही के बेरा वैसा न झगड़ा भइल कि वही बेरा मेहरारू हमार नैहर भाग के गइल। वही बेरा मेहरारू हमार नैहर भाग के गइल। बीत गइल 2-4 माह के परल माह के पाला। सेकलस जाल तो जपे लगनी हम मेहरारू के माला। सेकलस जाल तो जपे लगनी हम मेहरारू के माला। भइल गइल झगड़ा सुलझावे चल गइनी ससुरारी में। भइल गइल झगड़ा सुलझावे चल गइनी ससुरारी में। मौगिए से पहले भेंट हो गई ओकरे गांव के बाजारी में। मौगिए से पहले भेंट हो गई ओकरे गांव के बाजारी में। कहनी कि तहरा घरे चल के हाथ गोड़ हम जोड़ब। कहनी कि तहरा घरे चल के हाथ गोड़ हम जोड़ब। तो मौगी कहलस कि बुझ लिया आज बिना मरले न छोड़ब। मौगी कहलस कि बुझ लिया आज बिना मरले न छोड़ब। कसहू बाजार छोड़ौनी कहनी उहो हमरा मंजूर बा। कसहू बाजार छोड़ौनी कहनी उहो हमरा मंजूर बा। तोहरो आज बुझाइए जाई कि दिल्ली कितना दूर बा। तोहरो आज बुझाइए जाई कि दिल्ली कितना दूर बा। घरे जाके खूब गोहरौनी मनलस नाही निहोरा के। घरे जाके खूब गोहरौनी मनलस नाही निहोरा के। ससुर जी के बगले में हमार भइल बिछौना बोरा के। ससुर जी के बगले में हमार भइल बिछौना बोरा के। जाला के दिन में भैंसियन के चटवा ना बढ़ाओ जाला। अब भुइया दमाद खटिया पर ससुरी हमारा तनिको न शोभ है। भुइया दमाद खटिया पर ससुरी हमारा तनिको न शोभ है। आ खटिया के नीचे ढुकनी उनका के सुई से लगनी खूब खोब है। खटिया के नीचे ढुकनी उनका के सुई से लगनी खूब खोब है। हद हो गई तो ससुर जी अब भीतर से मछिया गइलन। हद हो गई तो ससुर जी अब भीतर से मछिया गइलन। अंगुली से बता के पूछ करनी तो ससुर जी बोरा पर आ गइलन। हम छड़क के चल गनी खटिया पर। जानत रहनी कि मारी जरूर। ससुर सुतलन बोरा पर हम खटिया पर हनी जागल। चल मौगी आई लड्डू लबदा वही बोरवे पर मार के भागल। ससुर सुतलन बोरा पर हम खटिया पर हनी जागल। चल मौगी आई लड्डू लबदा वही बोरवे पर मार के भागल। ससुर जी उठ के कोहरे लगलन त डार पीठ सुहरौनी। ससुर जी उठ के कोहरे लगलन त डार पीठ सुहरौनी। आ चुरैल हमला कइले बिया उनका के बतलौनी। चुरैल हमला कइले बिया उनका के बतलौनी। एगो बात लोग समझले हम भूत बिहार से हम न डराइले। 5 जना भूत हमरा के एक दिन घेरले रहेलो। बनी का कर बोलो आ तो तारा के परेशान कर दे। 5 जना भूत से हम डराइले कहलो कि माई बिया हमरा घर। एक दिन बोल काइन कहली कि रउआ ढेर रात दिखाइले हमरा होनिया तनी डर लागला। बुझाला कि 5-7 गो भूत हमरा के घेरत त हम काहे घेरियो सो। रात के 10 पड़ल बा। भाई लाइट बुताओ अपन फोटो खींचो प्रिंट आउट कराओ लेमिनेशन करा के अपना लगे रखियो। जब घेरियो सो तो कहे कारे बहिनियो न चिन्हले। सब रखौनी के दिन तारा लगे आइयो सो। तो ससुर जी उठ के कहरे लगलन त डांड पीठ सुहरौनी। चुरैल हमला कइले बिया उनका के बतलौनी। बोरा पर फिर हम सुत गए। जान कहनी कि आई तो खटिया पर मारी जरूर क्रिया खैले भी। बोरा पर फिर हम सुत गई। ससुर सुतलन चारपाई पर। तो लौ लगा के मौगी आई लड्डू लापदा मरस रजाई पर। लौ लगा के मौगी आई लड्डू लापदा मरस रजाई पर। एकरा बात तो ससुर जी के भइल बा पारा गरम। एकरा बात तो ससुर जी के भइल बा पारा गरम। आ कौन चुरैल सहकल भी आज एकर दवाई करम। देखी हमरा परिवारों के लोग बड़ा सहयोग हमार करला। ससुरारी के खिलाफ हम कविता कहतनी। हमारे लड़का ससुरारी के लोग के देखाओ तो वीडियो बना के कहले कि बोरा पर फिर हम सुत गई। ससुर थुरलन चारपाई पर तो लो लगा के मौगी आई वही 2 लफ्जा मरल रही पर। एकरा बात ससुर जी के बोल बा पारा गरम। कौन चुरैल सहकल भैया एकर दवाई करम। लगले देवे लुका के पहरा ससुर जी खींच के बरले खटिया पर तान के हम सुतनी चुरैल के फेरा में पड़ले। हमके मारे मौगी आई उ बेटिए के चुरैल जनले। आ झोटा ध के उठा के पटकले लाकन मुकन खनले। तो गांव भर के लोग बटराइल घोरही भई पंचायत। गांव भर के लोग बटराइल घोरही भई पंचायत।
आ सभे कहल कि पहले डरता था आज तारा कपारे न आई। सभे कहल कि पहले डरता आज तारा कपारे न आई। आँख खुलल तो ससुर जी अपन सगरो भूल बतौले, कहले कि हमारे गलती पे एक रोहन नहीं सिखौले। इजे से हमार संदेश बा। इतने कारण अबले ई मर्दे के लगौलस लावना, ये बाबू घिसियौले जा पर 2 लाख रोज उठावना, ये बाबू घिसियौले जा पर 2 लाख रोज उठावना। तो हृदयानंद विशाल जी कहले जितने बने बनावल जला। हृदयानंद विशाल जी कहले जितने बने बनावल जला। यही से अपना बेटा बेटी के नीमन रहन सिखावल जला, यही से अपना बेटा बेटी के नीमन रहन सिखावल जला। सबका प्रणाम।